यूं ही मेरी गली तुम आया करो, अरे आया करो, अब बाबा के हंसाया करो, रोज आया करो। अब बाबा का जोड़ुआ केला बाबा केला ले ला, बाबा केला आ गए केला बट बट ये बाबा केला ले ली है। अरे बाबा अरे बाबा हो ले का सब तोरिया चलते होता काम करते हमारी मुंह में का घुस रहा था बाबा का केला बबे खाइए। अरे बड़ा बल्ले एकदम कौनो काम के ना कौनो काम एगो काम सुसे ना कर। अरे बाबा इतना बड़ा बड़ा केला नहीं हम खाली पसंद कला बाबा का केला बबे खाइए हई खाई हम ना जल्दी है ना देखत बा दुबारा के टिटिहरी भइल बिया। जी बाबा जब ई केला का सेक खाई तो गोटा के फुलावना हो जाई। अच्छा हां ये बाबा मोटोइबा का ए त जाके गुब्बारा में अंगूरी मत मारी है ना तो गुब्बारा फूट जाई। नहीं चले नलायक कहीं का सब तोर जानी ना बहुत निकम्मा एक काम कर हट ऐसे हट दूर हट। कहां दूर जाएं? अरे इनके बड़ी लमहरे जाए के बा। अच्छा अच्छा इनके केला का सेक खिया देंगे। अब सेक नहीं पी है केला को तो खड़े केला खिया देंगे। होइला ए बाबा हमके ई नहीं समझ में आता कौन केलवा तोहारा कौन केलवा तर चेलवा के। देखो जवन एमे से सब किससे बड़का हुई आ जवन तनी मोटका हुई वो बाबा के ह आ जवन तनी पतरका हुई आया लमका से तनी छोटका हुई वो चेलवा के ह। तो एक काम कर बाबा एगो केलो हमके खड़े खियावा एगो केलो सेक बना के। ई बात सही कहलू तोहरा के हम एक ठे खड़े खियाई आ एक ठे का सेक बनाई ठीक बा दोनों का मजा ली ह। तो दोनों केलवा तो बराबर बा यानी दोनों केलवा चलेवे ए चुप रह सारे तू छोट बा हमर बड़ बा। कहां बड़ा बा छोट बा? ये तो हमार दोनों के बड़का बा जौन बड़का बा ओके खड़े ले ली ह आ जौन छोटका बा ओकर सेक बना के हमार ली ह ठीक बा। ठीक बा बाबा कहबू त बाबा दोनों बना के दे दिए सेको बना के दे। ना एगो खड़े खाई एगो सेक बना के। हां त आव तो के एक ठे खड़े खिया देतनी एक ठे सेक बना के पिया देतनी। यही में बनावा सेक ए तू एकरा मैं ना बनी है बाबा पहले खड़े खिया लेबे दे बाद में सेक के सोचब के मैं बना के बा। हां एक काम कर लेट जाइबू लेट होता लेट हो ए लेट ए मर के हट दूर हट चेला हवा की सत्यानाशी हवा तू हट तोला मारे बैठ पकड़ ले बैठ वहीं बैठ वहीं से देख ससुरा वहीं से देखना ठीक नहीं बा बैठ ना बैठ। हां है पकड़बू बाबा को बेस खुलता पाले वो छिटा का बाबा कमजोर हवा मजबूत कर दे। हां ये सरवा का कोनो ठीक ना रहला कब खुल जाई। हां नारा के कमजोर आदमी है तू चिंता मत कर। हां हां रुक आ बाबा अब बाबा तो के खड़े के रखी है अब फिर ओकरी बाद सेक बनाई है। एक काम करो एकदम ऐसे करा। हां बाबा हाँ। ई का करत रहा? हां हम खड़े खियाई ठीक बा सेकवा हम बना के पियाई। तो ठीक बा ले हाँ, हाँ। एक ठे तू ले हाँ, ठीक तू बा। सेक बना ले हाँ, ठीक बा। हम खिया देता नहीं ठीक ठीक बा। ए ला छील के खियाई कि बिना छीला ले छील के छील के ना है बाबा हाँ। के बिना छिलला खियावा। बिना छीले ले हां ई बात सही कहले ए चलवा एक नंबर का राय देले बा तू बिना छीले ले खानो इहो मीठे लागी ला डायरेक्ट खियावा ना। खा हम डायरेक्ट बिना छीले ना खाए। नहीं आज तो बिना छीले ले खाए के पड़ी छिल के ना ना खिएंगे बाबा छिल के तो रोज खियावे ना आज बिना छीले ले केला खा। लगातार बाबा खिया ना पाइबा तू हाँ। खियाई का अटकी तो तू भले छील ली हो छील के खा लियो लेकिन आज बिना छीले ले खा ला हाय पलैया काट के फेंक दो थूक दो। हां थूक दो फेंक दो। हां अब ला खा आधा पूरा मार जाई है एक के बार में हाथ हटावा हां हाथ हटावा खा पूरा ला तू का ताकत हवे खियाबे ले तू खिया ले। हां अरे ठीक है खा आ होता था टूट गई अरे क्या कर खा ले ये चला सेक बनाओ केला हमारा टूट गई आ होता था बाबा सेक बनाओ ले खाओ बहुत दोगला बटकुले। अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप चला बचाओ चला बहुत तो मौका वाला आज के संता कब तक उनके लगे आए नहीं। सब तोरिया चलते भाई ला हमारे चलते होता हमके खड़े खियावे ना देले और तू सेक बना के खिया ना पाउले आए सब तोरिया चलते भाई मुंह बात ई केला अब तू खो ले ले खो ले तू ही खो हई ले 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 खो आज के बाद हमारी संग है मत जा आज के बाद हमारी संग है रहिया मत हमार तो कट्टी वाह जा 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 जौन इतना बेकार बाबा बाटे आज के बाद तोरे साथे हम नहीं रह अपनो लात खाता हमहु लात खियावत बाटे बड़ा बेकार बाबा बाटे एकदम जा तोरे साथे आज के बाद नहीं रह कट्टी।